तक अगर तो लगे दस्ता भी हमा भी शेर भी तो कोई खबर पड़े तो मुझसे कहना भाड़ो कहना जाकर शाह मुरादे नान आज वार तके संड भी तके बहराम मर्ची ए भी तक ख्वाहिशा पूरा करते तो पोइ अच खबर पवंदी तो मर्द खये तो केड़ा जान है जब औरतों ते तो हथ खड़ी तो दिल चवे थी शाह जुमान तुझे जिस्म जा टुकर करे नरनी कोट ने पाल जे हथों पटी के दोस्त खेले हुए काव खाई वेंदो खेले हुए काव खाई वेंदो वस्ते तू तुझे भागा बंदूक अठी मुखे मारे छड़ मुखे ये तो जो भा मुझे करी असांजो दुश्मन थियो न जने मां मरी वेंदुस तो सजी दुश्मनी खत्म थी वेंदी दुश्मनी मार मुखे वठ बिगा बंदूक मार मां तोखे न पर पंहिंजे पाण खे मारींदस अदा मां पुछां त ये दुश्मनी केतरा खोना घुरंदियूं अना केतरी जानू वेंदियूं तव्हां पंहिंजो जिद पूरो कयो पर हिते केर भी ना हुंदो तव्हां अकेला ही रही वेंदो खुदा जे वास्ते मां चवां थी तो खत्म कयो ये कबायली छेड़ा खत्म कयो ये दुश्मनियों इनन जो को भी असर न थींदो इन करे बेहतर आहे तमा पाण के इनन छेड़ा ना तमा का परे करे छड़या मुझी बहन तू सही है माया का दिल कुल बानुआ जो ना पर सदे कबीले जो मारू जो मां कातिल आया मु खाली कयो आन मारू जो जोलियो काश मां तवाजे खुशियन में खुश हो जा एड़ो जुल्म न थिया अज खां पोइ खाब खोली न हलंदी
हिन इलाइक़े में अमन ई शांती हूंदी छो त ही शाह ज़मान ज़माने जो आहे ज़मानो शाह ज़मान जो न आहे शामरात ये न कर बराबर मां गुनहगार आहियां पंहिंजे भेण जो तुंहिंजे पुट जो शाह ज़मान ए वक्त खत्म करे छॾ मूंखे तुंहिंजी आई हसरत हुई न त मुंहिंजे पुट खे मार ऐं मूंखे बि मारे छॾ तोखे सभु कुझु मुबारक हुजनि सभु कुझु मुबारक हुजनि और तोखे मुंहिंजो मां मार मूंखे शामरात अरे आग में ऐसा समझो तो शाह ज़मान की सनत है ना अरे न कोटा में न जागीर में ये बेघर न्याणू है बे औलाद न पैदा